आज से 26 जनवरी तक बस्तर अंचल के दौरा म रइही मुख्यमंत्री भूपेश बघेल। जगदलपुर म आयोजित गणतंत्र दिवस मुख्य समारोह म ध्वजारोहण कर जनता के नाम देही संदेश। प्रदेश म बड़े तेजी ले फइलत जात हे कोरोना के तीसरा लहर। एके दिन म 19 मरीज के मौत होए ले स्वास्थ्य विभाग म मचिस हड़कंप। पाछू एक महीना म एके दिन म अतका बड़े संख्या म नइ होए रहिस मौत। माओवादी विरोधी अभियान म शामिल होके उत्कृष्ट कार्य करे के बाद भी आउट ऑफ टर्न प्रमोशन नइ मिले के मामला म बिलासपुर हाईकोर्ट करिस सुनवाई। प्रदेश के डीजीपी अउ अन्य संबंधित अफसर मन ल नोटिस जारी कर करिस जवाब तलब। गरियाबंद के डोंगरी गांव म पांचवीं के छात्रा से छेड़छाड़ के आरोपी प्रधान पाठक ल डीईओ ह करिस निलंबित। आरोपी प्रधान पाठक निरंजन सिंह नागेश के खिलाफ ओकर स्कूल के छात्रा ह छेड़छाड़ के लगाए रहिस आरोप। नक्सली मन एक बार फेर गणतंत्र दिवस म बंद के करिन ऐलान। किरंदुल से विशाखापट्टनम तक चलइया दूनों यात्री ट्रेन के परिचालन 27 जनवरी तक बंद। नक्सली मन के बंद के चलत बछर म 100 से भी ज्यादा दिन ट्रेन के परिचालन प्रभावित। रायपुर जिला प्रशासन के नाक के नीचे अजीब प्रदर्शन। लोगन भीड़ इकट्ठा कर धरना स्थल म होइन जमा। हाथ म तख्ती लिए मास्क अउ वैक्सीन नइ लगवाए के लगाइन नारा। कहिन, मीडिया के फइलाए भ्रम हे कोरोना। पांच लोगन ऊपर एफआईआर। गणतंत्र दिवस म भूमिहीन किसान मन ल सरकार देही बड़का सौगात। ये किसान मन ल 6000 मिलही सालाना। तीन किस्त म राशि करे जाही जारी। अक्षय तृतीया, तीज अउ दीपावली के अवसर म श्रमिक मन ल मिलही राशि। स्वास्थ्य विभाग ह शासकीय महाविद्यालय म कार्यरत सहायक प्राध्यापक मन के तबादला आदेश करिस जारी। सहायक प्राध्यापक मन ल सह प्राध्यापक के पद म करे गइस पदोन्नत। तबादला के सूची म नौ लोगन के नाम हे शामिल। छत्तीसगढ़ म अवइया चार दिन कड़ाका के ठंड पड़े के मौसम विभाग जताए हे आसार। मौसम साफ होवत ही हवा के दिशा म होए बदलाव ले शीत लहर के हालात। बलरामपुर के सामरीपाट समेत मैदानी इलाका म पड़त हे कड़ाका के ठंड।